आज हरे करू भात, त करू भात के गाड़ा गाड़ा बधाई हो। छत्तीसगढ़ म तीजा उपास के पहिली दिन करू भात खाए के नेंग होथे। ये दिन तिजिहारिन मन ह अवइया उपास के पहिली दिन करेला संग म भात खाथे अउ बिहान दिन म उपास रहिथे। करू करेला के नेंग सिखोथे के दाई ददा के अचरा तरी म बेटी मन ला करू करेला घलो अब्बड़ मिठाथे। लोक परंपरा अउ नेंग मन विज्ञान ले घलो जुड़े हे। करू भात खाए के वैज्ञानिक कारण घलो हे संगवारी हो, काबर कि करेला ह तिजिहारिन मन के 36 घंटा के बगैर खाए पिए वाला उपास म ओकर पित्त अउ शर्करा ला बाढ़न नइ दे, जस के तस राखे के बूता करथे। त संगवारी हो, आप मन कोन कोन करू भात खाए हो, कमेंट करके जरूर बताहू। त आप जम्मो संगवारी मन ला, बहिनी मन ला, तिजिहारिन मन ला, दीदी मन ला करू भात के गाड़ा गाड़ा बधाई। करू भात, अउ मैं ह तो घर नइ गे हँव तीजा में, त अइसे तीजा मनात हो समझ में।